अच्छा तो अभी तू लड़का बाड़ू ना ए भौजी तहरा का लागत हवे कि हमार हाई दोनों अखिया में लाड़ पेलल बावे हमरा लौकत नहीं कि तू लड़का बाड़ू ना जवान हो गेल बाड़ू ना भैलू तनी लोग बतावलो हाई भौजी के देखला के बाद कौन एंगल से लागत हवे कि भौजी अभी लड़का बिया अगर ये करी पहुंच तो लड़का बिया नु तो हमनी कभी पैदा नहीं के बहनी जा त का हाल बा भाई लोग उम्मीद करते हैं कि सबको अच्छा बोलो और हमेशा अच्छा रहेगा चाहिए। तब भाई लोग आज हम बात कर रहे हैं लाबानी खेसारी लाल यादव, टुनटुन यादव, राकेश मिश्रा एंड झाटू प्रेमी यादव मतलब अवधेश प्रेमी यादव के बारे में। तो भाई लोग यही से कहते नहीं तो हम लोग आज के वीडियो देखे से पहले फटाफट अपना कान में ईयरफोन लगा लो कह देखे तो हम लोग को तो पते पवे यार कि हम कितना अच्छा वीडियो बनावनी बिना ईयरफोन लगे केहू देखा ना सकला। तो फटाफट ईयरफोन चाहे हेडफोन लगा के कंटोपा रेडी रहो और स्टार्ट कर जा आज की वीडियो। सरवा ई गाना का शूटिंग होता हुए ना पेला पेली रे तो भाई लोग जैसे कि तुम लोग का सुनला होलो भौजी को हद तरीके जब रतिया में प्यार हद से ज्यादा हो जाला तो भौजी के परेशानी हो जाता है। मतलब भौजी के अल्टीमेटली कहे का मतलब इहे बावे लेकिन भौजी डायरेक्टली नहीं कहती तो झाप के कहत रही अरे भौजी मतलब एक हो भाई लोग तुम लोग को मन बोलो चाहे ना एक हो ऐसे ऐसे भौजी बड़ी सुनू वो सोचली से कि हमार भातार रात भर दिन भर हमके पेलत रहो मतलब रात भर दिन भर प्यार करत रहो आई भौजी का बस इनकर भाता रात के तनी मनी प्यार ज्यादा कर देते तो भौजी का परेशानी बढ़ गई बाबे। कमर में दर्द हो जाला ए भौजी उ सब लड़की के कमर में दर्द होला जब लड़की वर्जिन बाड़ी था ठीक ना ई ना के कोने कर भौजी मरवा के हेतरा भोभाड़ कर ले बिया ओकरा दर्द का लाड़ होई उ तो हाथों से मरवा ली तो का दर्द ना होई तो ई बात मैंडेटरी बावे दर्द तो होकबे करी भौजी जब मरवाईबू तो दर्द तो सरबा होकबे करी। और भाई लोग तोहन से को हम बात मतलब पूछल चाहता नहीं अगर शादी लड़की के बाप माई के मर्जी से और लड़का का बाप माई के मर्जी से शादी मतलब भइल बावे लाइक अरेंज मैरिज भइल बावे और भाई लोग तोहनियो लोग के बतावलो सुहाग रात के दिन पेलत में लड़की मर जी तेकरा में लड़का का गलती बावे ना हम जाना चाहते नहीं तो हम लोग के कमेंट के काम का जरूर बताइए ना भौजी के कमर में दर्द भइल बावे ता का बतावल फिर तरीके हमार कमर में दर्द भइल बावे। अच्छा तो जब तू दोनों जना मर्द मेहरारू प्यार कर लो तो इतना ना प्यार कर दे लो अपने में कि तू पागल हो जलू तहार मर्द तो पागल हो जाला। तो देखिए भौजी तनी ध्यान से कहीं पगलैला में खेसारी बिया कहीं तहारा के दांते मत काट ले। तो एकरा में कौन नया बात बावे हर आदमी पहले पहले ही प्यार करेला और सच्चा प्यार जो ना कहला लड़का लड़की के पहले बार ही होला सेकंड बार तो टाइम पास रहेला थर्ड बार भी टाइम पास रहेला हम अच्छा से जानते नहीं ठीक बावे। तो नतून बात कौन चीज पहले पहले प्यार कर ले तो ठीक है ना बावे जालो जाके ऊँखी में पेला पेली कर लो मतलब अच्छा से प्यार कर लो और लॉन्ग टर्म मतलब प्यार कर लो। अब देखो अवधेश भैया ई बात पर हम तारा का सपोर्ट कर चाहते नहीं कहे से कि जब प्यार तू कैले बड़ा तो लड़की के भी हक होला कि एक दो टिप दी तारा के ठीक ना तो देले नहीं के तारा के नू तो तू भाई ओकरा पीछे छोड़ी हम तो मांगते रहो जब ले उ एक दो टिप ना दे तारा के ना भाई लोग ई सरबा कौन प्यार बावे कि भैया से भौजी प्यार करत गया और देत नहीं के कहली ओकरा के तो भैया का दुख लगबे करी ना भाई लोग ई तो थोड़ा उहे बात हो गेल के के रहे रे हंस के हंसा के रोवल गइल बा हंस के हंसा के हमके रवावल गइल बा और भाई लोग हमसे पेलवावल नहीं के गइल हमरा से बस टोवावल गइल बा। काहे भौजी तहार ज्यादा भोभाड़ बा का ई बात भौजी एकदम तू सही कहलू हो और एकदम फैक्ट वाला बात कहलू हो लिटरली कहते नहीं भाई लोग एकरा में राजा एक बहुत मिस्टेक हो गई राजा महाराजा सच में भाई लोग एक में बिला गई लो और तबाह हो गए ठीक बाबे सब कुछ झड़ गए को के पैसा कौड़ी जितना गर्मी शरीर के बाबे सब कुछ निमन निमन जना का झड़ गई बाबे। तो बात पर हम एग्री करते नहीं भौजी एकदम सही बात कहले बाड़ू। तो तहके का लागत हवे का हमनी के सामानवा सब लोहा के हवे कोनो का पेले जान जाता घप घप के जगह ही टन टन आवाज करी तोहर बा केरा तो हमार अनार है। अब भाई लोग तुम लोग की गाना सुनला के बाद का लागत है कि एजुक अनार और केरा के बात होता है ना भाई लोग एजुक बूढ़ लाड़ के बात होता है ना कि अनार केरा के बात होता है। आई भौजी के जब देखने का कहीं हमार समझ सकत रहो यार खड़ा हो जाला कंट्रोल करे के पड़ेला। अब पता ना भाई लोग कहीं भौजी के हम जब देखनी तो हमके ऐसा फील होला केकरा से अगर एक बार केहू मांग दिनू तो फ्री में दे दी
ठीक बा भौजी, हमके पता बाबे के तहर अनार बाबे और हमारे साथ साथ हमारे सब सब्सक्राइबर लोग भी देखत रहन लो कि तहर अनारवा कितना बड़का बड़का बाबे। लेकिन तोरी बहुत जो तोनी कहीं जंगलवा में कौन करत रह सरे सिर्फ शूटिंग करे कोई बड़ा सा पेला पेली। तो ए भौजी तो के का लागत आवे कि हमनी के मौलिया करिया गिरो अलकतरा जैसन। हाँ बोलते देहली कि ढोली के नीचे एगो छेदा बा। अरे तोरी पहुंच तो भौजी तोर बस एक ही गो छेदा बानू, हमारा कैमरा मन के लगे 3 गो छेदा बा। भाग सारे हमरो लगे 2 गो छेदा बा। अरे सरबत नहीं तोरा गाड़ी में 2 गो छेदा नहीं खेरे सार तू ए भौजी तू आनर हऊ ना लाड़ के बानर हऊ ना करी पहुंच तो कह दिया कि ढोली के नीचे एगो छेदा बाबे। भौजी तारी इंफॉर्मेशन का बता देतनी कि ढोली के नीचे 2 गो छेदा रहेला, एगो हगे वाला और एगो मुते वाला। अब सरवा आगवा कौन चुका करनी बुला गनी हमर छछन का सोरा हो सिंगार। साचो हे भौजी जब तार 16 सिंगार छछन तनु त हमर बड़का बहू के लगे तू आ जा। जुआता जवानी महुआ जस हमार। वाह सुन लो भाई लोग, भौजी के जवानी चुअतावे। हम तो सर्व बस ई जानत रहनी हो कि लड़की कुल के खाली पानी चुएला, लेकिन भौजी के जवानी चुअतावे। अब बताओ लो भाई लोग एकरा में हम कर भी कह सकतनी यार। अगर भौजी लगे रहती तो हम इनका जवानी के पानी बाल्टी लगा कर रोक देती, चाहे कटोरा लगा कर रोक देती। लेकिन इनकर बहुत दूर बड़ी हमरा से, तो वही से कुछ हम कहना चाहब ना कुछ एकरा पर हम बोलना चाहते नहीं। बाकी भाई लोग ये वीडियो देख के कैसा लगल कैसा ना कमेंट करके जरूर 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 बताइए। और भाई लोग ये वीडियो का सबसे बेस्ट पार्ट हम लोग देखे कौन लगल ओकरा कमेंट करके हमरा के बताइए। और चैनल पर नौतर बेल तो प्लीज चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के ऑल में प्रेस कर दियो ताकि हम जब भी नौतर वीडियो बनाएं सबसे पहले तो हम लोग मिल जी। और सबसे इंपॉर्टेंट बात भाई लोग, डिस्क्रिप्शन में हमारा इंस्टाग्राम आईडी मिल जी, नौतन इंस्टाग्राम आईडी हमारा, तो जाकर फॉलो जरूर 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 कर ली। हेलो मेरे जी फिर से नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय। कैमरा रेडी में बोले। अरे सर पहले बा कहा ना कहले रे सर कंटेंट बा देखी ना यही तरह शुरू बोल दी, देख ले देख ली। चाम के सामान तो हर चाम के हमार बा। तोर कौन के सामान हरा कैमरा में लोहा के ए सर तब तो कोनो का मारा जात बोलता टन टन करत हुई के लड़ावा टन टन करे तारा गोड़िया में। एगोला कहीं कहला सरवा के बिछवा से कहीं बोलेला देखल बड़ी बड़ी बाबू ना लड़ावा पक पक करे तारा गोड़िया में, तो कहला तब कहन के लिकाड़ा भग सच में। ठीक बोले रेडी बनू रेडी रोलिंग बैक सरवा मुंडे नहीं कर शूट करे के। करबा कि ना। अच्छा काट दे काट दे।